नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे मौरो में ख़बर ॾींदा हलूं त मौरो पुलिस मुकम्मल नाकाम, अवाम मजबूर थी रोडन ते निकरण लगी है। मौरो पुलिस के ॾोहारी ॾाढ बणाए पुलिस पंहिंजी बेवसी लिकाइण लाइ अवाम खे बेवकूफ़ बणाए हद जो जवाज़ पैदा करे फुरियलनि खे मुख़्तलिफ़ थाणनि जा चक्कर काटाइण लॻा। ज़िले नौशरो फेरोज़ जे साहिती तालका मोरो शिकारपुर जे तंगवाणी खां बि बदअमनी में गो खणी वियो है। पुलिस जा जवान पिण इंसाफ़ लाइ एहतजाज करे मोरो भरिसां पेजणो थाणे ते ड्यूटी कंदड़ पुलिस जमादार मनवर अली खां दरगाह हाफ़िज़ अली मुराजी चोॾहीं खां घर तरफ़ वींदे बुगिया वाटर भरिसां कुझु नामालूम हथियारबंदनि जमादार मनवर अली खां मोटरसाइकिल ऐं कुझु सामान फुर करे फरार थी विया, जंहिंजो पीछो करे हिननि खे पकड़ियो वियो। पर जवाबदार उते मोरो थाणे ते FIR पिण दाख़िल कराई है। जवाबदार बाअसर हुजण सबबि मोरो SHO जूं ॼंगूं लुॾण लॻियूं आहिनि। मोरो थाणे ते रोक रक़म ॾेती लेती सां जवाबदार आज़ाद कयो वियो, जंहिं ते जमादार मनवर पारां एहतजाज कंदे ॿुधायो त पुलिस जो जमादार हुजण बावजूदि मोरो पुलिस मूंसां इंसाफ़ नथी करे। आम माण्हू कहिड़ी उम्मीद खणी मोरो SHO कुर्बान कंबराणी ॾे वेंदो। जवाबदार खां ॻरी रिश्वत वठी उन खे आज़ाद करे छॾियो, जेको असांखे हिन वक़्तु धमकियूं ॾेई रहियो। जमादार मनवर अली IG सिंध वज़ीर आला सिंध खां मुतालबो कयो आहे त मोरो पुलिस खे तहफ़ुज़ ॾियण बजाए चोरनि जी वंगार बणिजी पंहिंजे अमलदारनि सां ज्यादती करे रही है, जंहिंजो फौरी तौर ते नोटिस वरितो वञे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।